चली आज एगो कथा सुनावतनी भोजपुरी में पाप या पुण्य के। कथा अच्छा लगे तो लाइक करें, हाँ चैनल के सब्सक्राइब करें। एगो नगर में एगो धनी मनी खूब राजा रहलन आ उ धर्मशाला खोलले रहलन। गरीब ब्राह्मण सब केहू के माने खाना खियावस। रोज उनका घरे धर्मशाला चलत रहे उ राजा के घरे। एक दिन के बात ह कि चील आकाश में उड़त रहे, सांप लेके उड़ते जात रहे। तो सांप अपना बचाव खातिर चील के विष छोड़लक। चील की हमरा के छोड़ दी, तले उ विष आके राजा के घरे रसोईया खाना बनावत रहे, वही खाना में आके पड़ गल सांप के विष। अब तो ना सांपे जानता और ना रोजे जानता, ना चील्हे जानता, ना रसोईये जानता। केहू नहीं जानत कि विष ई कहाँ से पड़ल। जितना लोग खैले रहे उतना लोग तो मर गए रहे, तो केहू जानत ना रहे कि खाना में सांप के विष पड़ल बा। तो सारा लोग तो खा लेलक। जितना ब्राह्मण गरीब सबे खैले रहे उतना लोग मर गए। अब तो मर गल, पूरा राज्य में हल्ला हो गल कि राजा के घरे ब्राह्मण आ गरीब आदमी खैलक हवे, राजा मुआ दहलन। सारा लोग के मुआ दहलन राजा जहर दे के। तो राजा पते अकलंक आ गल। अब राजा बोलल रसोईया के कि रसोईया के पूछलन खाना बनाए वाला के कि तू में का डल हो कि सारा लोग मर गल। तो रसोईया कहता कि हम तो रोज जेंगे खाना बनाई ले वही में बनौले बानी। और खाना कहाँ बनत रहे? खुला जगह में खाना बनत रहे। खुला जगह में तो खाना बनत रहे आ तले ऊपर से चील उड़ के जात रहे सांप लेके। तो सांप तो अपना बचाव खातिर चील के विष छोड़लक, तले तो आके खाने में पड़ गल। तो केहू जानत ना रहे और जितना लोग खैलक उतना लोग तो मर गए। ओकरा बाद तो पूरा राज्य में हल्ला हो गए कि राजा के घरे जितना लोग खैलक मर गए। अब तो राजा पर दोष आ गल, खाना बनाए वाला पर दोष आ गल। खाना जांच भइल तो में सांप के विष निकलल, जहर निकलल। अब पाप अब केकरा सिरे लिखाओ? अब तो जमराज के घर में अब पाप केकरा खाता में लिखाओ? अब तो ई हो गए रहे कि राजा के खाता में लिखाओ, आ कि खाना बनाए वाला रसोईया के खाता में लिखाओ, कि सांप के खाता में लिखाओ, आ कि चील के खाता में लिखाओ। यमराज के घर तो यमराज कन्फ्यूजन में हो गए रहलन कि हम केकरा खाता में ई पाप लिखी। ये तो अनजाने में सब तरह से भइल बा, केहू तो जान के कोइले बा ना। अभी हम पाप केकरा खाता में लिखी? अभी खाता कुछ दिन यही धरा गए। जमराज सोचे सोचत माने वो कंफ्यूज हो गए रहन कि हम केकरा ई खाता में लिखी। तो अब एक दिन के बात है कि वो नगर में एगो भूखा ब्राह्मण चलावत रहलन। एगो मेहरारू से पूछलन कि नगर में एगो राजा बारन, उनका घर धर्मशाला खुलेला बावे, सारा लोग खाला, उनका घर कहाँ बा? तो मौगी कहल कि रौरा उनका घरे मत जाई खाए। उ राजा वैसन बारन कि जितना ब्राह्मण गरीब दुखिया खैलक सब उनका घरे मर गए। वो खाना में जहर डाल देता रन, सारा लोग के मुआ देता रन। अब तो जमराज के तो मने एथी हो गए, भगवान के खाता में तो उनका लिखा गए कि तो अनजाने में सब तरह से भइल बा। ना राजा जानता रन, ना रसोईया जानता, ना चील जानता, ना सांप जानता। कि तो अनजाने में भइल बा। तो कहतारी बहुत आनंद में बारी। जमराज सोचलन, भगवान जी सोचलन कि कहतारी बड़ा ही आनंद में बारी। तो
उ पाप उनकरा खाता में लिखा गए, वो मेहरारू के खाता में लिखा गए, कहला के करते उनकरे खाता में लिखा गए। तो कथा के यही शिक्षा बा, केहू के बात के पीछा में बुराई मत करी। कहे के बा तो मुंह पर कह दी, ना तो पीछा में बुराई मत करी। कथा अच्छा लगे तो लाइक करम, चैनल के सब्सक्राइब करम।